ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो रसीदपुर गढ़खसा। चौकी के नीचे से लेते रह माजा, भीड़ जदी सट बता मिले लगी है साजा, मिले लगी है साजा। चौकी के नीचे से लेते रह माजा, भीड़ जदी सट बता मिले लगी है साजा। नहीं बुझ कि हमारा से प्यार बा, इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। सोनू बिहारी नहीं मिली होई धन हो, सतरु धन शांत राख सुन अपन मन हो, सुन अपन मन हो। सोनू बिहारी नहीं मिली तोहरा धन हो, सतरु धन शांत राख सुन अपन मन हो। नहीं बुझ कि तोहरा से प्यार बा, इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। सुनाए बबुआ गिरी जनी सट, हमरा से तनी दूरे हट। नहीं बुझ कि तोहरा से प्यार बा, इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा। इलाउसर त हमर यार बा, ऑर्केस्ट्रा के मालिक भतार बा।